डरथे परान। ये 15 रुपया आलू गुंडा, समोसा, चाय गरम, कढ़ी फ्री। अई, चेतन हवस का गा? रहा वो, वो काय गा, नवा नवा होटल धरे हों, चाहा ल बना डरे हों, दूध नइ हे, त इहिचे के वो बरदी चराथे संतोष, उंकरे घर के रउतइन ल केहे हों, मोला 2 लीटर दूध देबे ओ केहे हों, त वो दूध धर के आत हे, आत हवं ओ। अई, चेतन हवस का गा? अरे रहा ना, बर्तन ल रित्ता करन दे न त तो, एमे 2 लीटर दे। त तेहा का रोथस ओ? त अभी त मैं कुछु नइ करत हवं। चुप ना। चुप। एक तो नवा नवा होटल धरे हों। हाँ? अब एकर आग ते भों भों रोबे, हाँ? ते बरा भजिया ला, ए नड्डा ला, ए चाहा ला, तोर ददा पीही? तोला रोना हे, ओ चीर चाट डहा जा। अई, मोला नइ चिन्हत हस गा? ए रउतइन टूरी तो अस का वो? नो चेतन। वो? मैं तो माधुरी हों चेतन। कोन? माधुरी? हाँ, चेतन। त तुंहर घर रोए बर जगह नइ हे? काला बताओं चेतन। मत बता। नहीं चेतन, आज मोर पर दुख के बहुत बड़े पहाड़ फूट गे चेतन। पहाड़ फूट गे? हाँ चेतन। कतिक बड़ रिहिस हे? ते मोर साथ ठट्ठा मजाक मत कर चेतन। नहीं तोला लदगा चपका झन जाए कथों वो। वइसन बात नहीं चेतन। आज मोर दाई ददा मन मोला मारपीट के घर से बाहर निकाल दिस चेतन। न ते गलती करे होबे। नहीं चेतन, एमे मैं गलती नहीं करे हों, एमे तो गलती ते करे हस। ए टूरी मोला धरवा बंधवा दिही का वो? अरे मैं कहीं जानों ना कहीं ला, त मोर कइसे गलती हे? वाह, ते एक बार मोर संग बिहाव करूं कहिके मोर हाथ मांगे बर आए ना। हाँ, पउर तो तुंहर घर गे रहे हों। त ददा का बोलिस? वो तो तोर अउ मोर बिहाव ला होही किहिस। होही किहिस ना? हाँ। अउ दाई हा? मेरा तो गाड़िस हे, सब ला बिगाड़िस हे। हाँ चेतन, हाँ? मैं दाई ल केहेंव दाई, चेतन हमर घर परिवार के लड़का हे, हाँ। अच्छा लड़का हे, ओकर साथ में मोर बिहाव ला कर देतेव केहेंव चेतन। गऊ, गऊ। मन में पहला लड्डू फूटा। काला मन में पहले लड्डू फूटा कहाथस चेतन? हाँ। अतिक बात ला सुनिस सुनते मार हमर दाई मोर मा भड़क गे चेतन। काबर? कइसे दिखथे बेटी लेड़गा पगला मन सरी, तेकर संग बिहाव करूं कहिके कथस? हाँ। हाँ दाई, मैं करूं, त चेतने संग बिहाव करूं केहेंव। बिल्कुल राइट बोले। काला राइट बोले, राइट बोले कहाथस चेतन? हाँ। अतका बात में अब्बड़ गुस्सा होइस हे, मोला अब्बड़ मारिस हे, अब्बड़ मारिस हे, मार पीट के घर से बाहर निकाल दिस चेतन, तब तो रंग न मारते। माने हमार घर रबे? हाँ चेतन, हम तोर संग रबो। त उही ला पउर नइ आए रहिते। आज अभी का झन लोग लिखा जाती। अउ सुन, जे दिन मैं तोर घर तोला मांगे बर गेंव, तोर जगह तोला पूछे बर गेंव, मोला का बोले हस? अनपढ़ हस, गंवार हस, मैं पढ़े लिखे के साथ शादी करहूं केहे। त आज मैं कोन से मारो सुपरवाइजर हों, ते मैं जुन्ना कोठा देख के खुश रथस। अब परिवार के हरे कहिके कहां चेतन। तोला दिखत हों परिवार के, जे दिन तोला मांगे बर गेंव, दिखत रहेंव देवार घर के। मैं ताते तात चाहा ल झलकहूं, मरी जबे। अब तोर कर का झूठ लबारी मारों चेतन। झूठ बोले, ओला गोइहा चाबे। सुनत हस चेतन? हाँ? ते एक बार वो साहब के रूम में सोए रहे नहीं? फिर मैं कहीं चोराए नइ हों नहीं। हाँ, वइसन थोड़ी कहात हन हाँ। त ते वो साहब ला जानथस? हाँ। हाँ चेतन, वो साहब हमर गाँव में, हाँ। हमर गाँव में आके रोजगार गारंटी के तहत में काम चालू करवाइस गा। ये बमनी में? हाँ। हाँ। तो ये सब गाँव वाला मन के, गाँव वाला के साथ में महूँ काम करे बर चल देंव। तहूँ जात रहे कमाए बर, हाँ। ले अउ खुलइया हे, अउ चल देबे कमाए बर। अउ काम करत करत चेतन, हाँ। ओ साहब अउ मोर बीच में प्यार होगे चेतन। साहब अउ तोर प्यार होगे? हाँ। अब वइसन प्यार तो गाँव गाँव होते रथे ओ। हमर गाँव में तो रोज के दू ठन केस होत रथे। हटा, गोली मार अही। का ओला छोड़ों चेतन? हाँ। ओ मोला छोड़ के रायपुर शहर चल दिस गा। ले अही ना गा, धीरज राख अही। ते काला धीरज रखे ल कथस चेतन? हाँ। शायद तोला पता नहीं हे का? कि ओकर लइका के मैं माँ बनी हूँ चेतन। अरे, मैं डहा डहा ला अंदाज में नहीं करत हूँ, तभे हमर घर डहा डेरा जमा हे। कहाँ के डारा, कहाँ के खांधा, ये ते हमर घर मड़ा ला हस। बने नाम कमा, तोर माँ बाप के एक झन टुरी अस, तोरे सल किसोई सानी म होरा भूंजत हे। पर नहीं ते मर गे, तोर रूप के घमंड में, रूप रंग तोर नोहे तेमे अतिक नखरा। गरब गुमान में गिर गे श्रम मुड़ भसरा। सियान मन कथे, बिना बिचारे जो करे सो पासे पछताए। काम बिगड़ गे तोर भर्ती गाड़ा में, जग में होत हस। देना है तो दिल एक को दो, देना है तो दिल एक को दो, मगर नेक को दो। ये नोहे सत्यनारायण के परसाद, जेमे हर एक को दो। मान गया, सम्मान गया, गया आर और मीत। वो रथला मेरा खुद जस कुतिया कसरी। नहीं चेतन भैया, मैं तोला राख लेके नहीं आंव चेतन भैया। ए मोला खात बुद्धू बनाए बर आहा। सुन तो चेतन भैया, ओ अतका बड़े रायपुर शहर में आथे अउ मैं एक अकेली लड़की। हाँ, हाँ। अउ कहाँ कहाँ खोजूँ, कहाँ कहाँ भटकूँ, तेकर लिए एक बार, एक बार अउ खोज के ला लेते चेतन भैया। वाह रे होशियार, गलती तुमन करो, मैं रायपुर में भटके जांव। का होही चेतन भैया, एक बार अउ खोज के ला लेते गा। मोर करा टाइम नहीं हे। एक बार मोर अभागिन के लाज बचा दे भैया, मैं तोर पैर परत हूँ गा। माधुरी, निज आत्म अनुभूति बिना निज आत्म आनंद को क्या जाने। अनब्याही गीता पढ़ पढ़ के ससुरार के बातें क्या जाने। सीढ़ी हो, उठ, तोर बर आगे समस्या गिड़गिड़ावत हस, तोर इज्जत ल मैं बनाए के प्रयास करहूँ। साहब कहाँ रथे? बता, बता, खोज के रहूँ। हाँ चेतन भैया, हाँ? ओ रायपुर शहर जाय से पहिली गा, अपन मकान नंबर अउ अपन मोबाइल नंबर दे रिहिस गा। वहाँ साहब ह मोबाइल नंबर दे हे। हाँ, मोबाइल नंबर दे। भोकली, जब साहब ह तोला नंबर दे हे, हाँ। त ओकर करे का दिन अइसे मोबाइल नहीं लगाते वो? वाह, तब बैलेंस नहीं हे ना। और तो बैलेंस के भरइया नहीं हे ना। ये बेकार डर चेतन। एला तो जिंदा या मुर्दा कहीं से खोज के लाहूँ। घर ले कब के निकले हे? काला बताओं चेतन भैया, 3 दिन होगे घर से बाहर निकले हूँ गा। 3 दिन? ता? अउ का खा हस वो? ये दई, काला खाहूँ, काला पीहूँ गा। देख ना चुच्छा हाथ आत तेला। ते हम मरबे त मरबे, ये अवइया नानचो ला घला मारबे। अरे, तरी ऊपर खाही, तब तो लइका भोगही। एक काम कर, ये नड्डा मन ला ना, सइघो सइघो गोंज। मैं जहर रुकोत मुहुल फार। ले, खा, खा, खा। अब्बड़ मया करथस चेतन। ले, खा, खा, खा। कोन जनी आते नहीं रहते त मोर का हाल होतिस चेतन। चाहा ला तो पी, चाहा ला तो पी। ते मोर खाय पिये के त चेतन। औ। आजकल मोर कहीं कुछ खाय पिये नहीं भाय गा। तोला नहीं खाल भाय, चला दे। ये कहाँ खाही वो? ये नड्डा ला, ये साहब घले मार, कोहो कोहो खा का हे। नहीं खाते तोर खुशी, बमनी कुकुर ला दे दूँ, फेर तोला नहीं देंव। घुट। घुट। अइसे दबा के राखथों। ये सनिचरिन के नाव ले अति जड़ मातर तिहार मानेन, 1 रुपया के नहीं बेचे, दुकान लेकर नहीं रखों, यहाँ नरवा डहर रखों। आई, आई, अइसे। आई, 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 चेतन। काए? देस नहीं रे। काला? उई तोर नड्डा ल रे। हदरहीन, खा हाथ तेले हदे, पचोन चुप रे। फेर नड्डा ल मांगत हस। त कइसे करूं दाई? दू जीव के हंव, एला खाते, मोला खाते, कहि खदर हदर लगथे। जब खाना हे, ए नड्डा ल खा, पानी पीना हे, ए तरिया म जा। हाँ? अब मोर होटल के किस्मत चमकही ओ। आई, आई, कइसे गा? ए मोर होटल में कहत हस नहीं। हाँ। जे होटल में बने असन लड़की मन काम करथे, हाँ। वो होटल में बड़ गिरही आथे। काबर? भजिया चुरे रहा, चाहे मत चुरे रहा। हाँ। चल शहर जाते ना। सावन के महीना पवन करे शोर, नहाय गेंव तरिया, मोर चड्डी लेगे चोर। अरे, महूं कभू बाप पुरखा म रायपुर नइ गे हंव, अउ साहब काकर कुरिया म रहत होही, अउ मोला कोन बताही? हाँ, ये ऑटो रिक्शा वाले मन बताही, ओमन हर पारा मोहल्ला में जाथे ओमन हा। क्यों बे, तेरा आँख दिखाई दे कि नहीं रे? अरे, मैं गोलर में झपा गया। क्यों रे, मैं तेरे एक बैल नजर आ रहा हूँ? कौन हो जी? यहाँ पर मेरा ड्यूटी है। ड्यूटी? तो? बने संग रे दादा, ये साहब काकर कुरिया में रथे? क्या कुरिया? क्वार्टर। पानी? Shut up! किधर से आ रहे हो? ये उत्ती डहर ले। पीछे नेम प्लेट में क्या लिखा है? नहीं जानो। जब पढ़ा लिखा कुछ नहीं है, इतने बड़े रायपुर शहर मार खाने के लिए आए, इसको पकड़ और यहाँ से निकल। ये कैसे मोल देने आदिस यार? ये साहब है काते। नमस्कार साहब। मैं साहब नहीं हूँ। त जी। चपरासी। चकराती। Shut up! चपरासी बोलता हूँ, चकराती बोलता है। हाँ। पीए, पीए। वहाँ दे, तुमन पिए हो? एक गिलास देना। क्यों रे? क्या मैं दारू भट्टी वाला हूँ? तुमन तो पिए हो। पीए का मतलब समझते हो? हाँ। लिखा पढ़ी करने वाला। ओकर डौकी लेके। Shut up! मिल खो जाता। तो तुम इस साहब को ढूंढ रहे हो? हाँ। वाह, ये साहब केबिन के अंदर बैठा है जी। साहब बैठा अंदर। अंदर। ते कार खड़े हस रे। साहब ला जाके बताते अंदर। साहब। क्या बात है ध्रुवे? कोई मेहमान आया है जी। अरे यार, तुम बिना कुछ काम करने बैठे, बुलाने चले जाओ। अजी आया है ना जी। देखो यार ध्रुवे। जी। आज की डेट में खाने को दो रोटी मिली। मिली। आधी कप चाय मिली। मिली। एक नहीं, 17 मेहमान आते हैं। जी। ले आओ बुला कर। साहब बुलात हे। भीतरी में। अंदर में। नमस्कार साहब। ये क्या बेहुदा हरकत है? अरे वो ध्रुवे। जी। देखता क्या है, दो चार धक्के लगा, इसको बाहर निकाल। लगा। लगा। दू धक्का दे। मैंने कहा चपरासी को इसको धक्के लगाने के लिए, उसी को धक्के मार रहा है। हमला खींच के घम लगा दे। पता नहीं कहाँ कहाँ से मुंह उठाकर चले आते हैं। बालोद जिला, गुंडरदेही ब्लॉक, ग्राम पंचायत चीरचर, आश्रित ग्राम बम्हनी। अच्छा, तो तुम बम्हनी से आए हो? जी। वैसे हो कौन तुम? मेड़ साहब। नमस्कार साहब। तुम्हारे दिमाग में भूसा भरा है क्या? जी। जी बोलता है बेवकूफ। ये पूरा 420 है। 5020 है। का? मोर तनखा। गुंडरदेही ब्लॉक, ग्राम पंचायत चीरचर, आश्रित गांव बम्हनी में जो रोजगार के लिए जो काम चलत रहिस, आप करवात रहे हो का? अरे यार, वहाँ अपना ड्यूटी था। आप जब रहे हो ना, काम बड़ा सुचारू रूप से चलत रहिस। अरे भाई, हम जहाँ भी जाते हैं, अपना काम स्टिक रहता है। आगे ए डहा, तुहर जगह म गे हे गुप्ता। गुप्ता बोले तो एम के गुप्ता। जनता के पैसा खा दे चुप्ता। देखो भाई, हम काम दिलाते, किसी का पैसा खाते नहीं। बम्हनी के सियान मन आपके आदत अच्छा है कहिके ऑर्डर निकले हे, आप ला बताय ला। देखो यार, वैसे भी मेरा एडिटिंग का काम रुका हुआ है, मुझे भी जाना था, आ गए हो तो साथ में चलते हैं। चलबो। अरे वो ध्रुवे। जी। इसको फाइल पकड़ा और देखो, रूम की तरफ ध्यान देना, इधर उधर घूमना नहीं। ओके। चलो। अपन होके। दगा देके। क्या हुआ? ये बात रोकत हंव सर, ये सामने में बड़े वाले जो भवन दिखत हे ना, अच्छा, वो सामने। वो मोर भवन हे। अच्छा, तो तुम्हारा मकान है? मोर भवन में लिखा हे। हाँ, कुछ लिखा तो है। मरघट भवन। मरघट का मतलब समझते हो? कैसे जी? मरघट का मतलब होता है शमशान घाट। नहीं साहब, जे आदमी मर के शमशान में जाके सम जथे, ओला शमशान कथे। अच्छा। जे घर में आदमी मरथे, ओला मरघट भवन कथे। तो दू कप चाह पीबो। चलो भाई, बोल रहे तो वहीं चलकर पी लेते हैं। माड़ो। अच्छा, तो ये तुम्हारा मकान है? जी हो। वैसे मकान तो अच्छा बनाए हो। बनत हे। लेकिन एक चीज बताओ, का? तुम्हारे फैमिली में तुम्हारे माँ बाप वगैरह वगैरह? नहीं हे, एके झन हों, अभी मोर बिहाव नहीं होय गा। अच्छा, तो तुम्हारा शादी नहीं हुआ है? हाँ। तो एक काम करो, चाय गरम करो, उसके बाद साइड की तरफ चलते हैं। चाह पीबो कथो? हाँ। गरम करे लगही साहब। थोड़ा जल्दी करना। साहब ला रायपुर ले खोज के लाने रहेंव। घर में टूरी के पता नहीं लगत हे, चाह ल गरम करही कथों ते। ये माधुरी बाऊ! ये टूरी मुड़ में राख ला ना हे, ते गोरसी ल बोहे हे। साहब ह चल दिही त मर जही अपन ह। ये माधुरी बाऊ! आवत रे। ये कहाँ बहिर बट्टा चल दिस कहाँ रे? जल्दी आ न बाऊ! आवत हो। त भाग मत न वो। मरही नहीं बात। आवत हो, आवत हो। हाँ। ये कैसे कोचक दी का? त भागथस काबर वो? त ती जोर जोर से चिल्लात हे। वो मैं हा तोला बरजत हंव वो। का बोल? अभी तोर स्थिति हा भागे के लइक नहीं हे। कइसे रे? एक तो कुंवारी पेट में आधा सीसी हस, हिसाब से दतरी पान। रे, ओ, ओ, ते हा रायपुर में कहीं पिए खास का रे? तीन पनही खा खात हंव। त कहीं गलती करबे ना, तब मार खा खात हंव दे। साहब नहीं मिलिस। साहब नहीं मिलिस? मिलिस। कहाँ? बने चिन, जब पानी दे देबे, मुंह धोई, बखरी डा खारही। यहाँ बैठ ना। अरे यार, मैंने अभी अभी तुमसे पूछा कि तुम्हारे फैमिली में तुम्हारे माँ बाप वगैरह है क्या? हाँ। फिर तुमने बोला नहीं। कुंवारा हंव। फिर ये लड़की, हाँ, समझ गया, समझ गया। टूरी देखिस, फट ले समझिस। देखो यार, अक्सर तुम्हारे गांव देहात में देखने को मिलता है, हाँ। पहले लड़की को घर में ला लेते हैं, हाँ। जब बाल बच्चा है, उसके बाद शादी कर लेते हैं। जी। वैसे लड़की खूबसूरत है, गजब के हे। शादी कर लो। मोला कथे का वो? एकर मुड़ में मसा घाव होत हे। ठीक है, उस लड़की को ला लियो, शादी बाद में करना, बाल बच्चा आएगी तब। लड़की चिन्हत नहीं है आप। साहब, आप लड़की नहीं पहचाने? अरे यार, मैं तो आपको भी नहीं पहचानता, आप मेट हो इसलिए पहचान गया। मतलब निकल गया तो लोग पहचानते नहीं। अचरा में बांध के, मया में छांद के, छंदा जात। हाँ बाबा, लगा रखा है यार। पूरा कैसेट और हट गया ना। देखो यार, अब तुम नौजवान हो गए हो, हाँ। तो तुम्हें शादी कर लेना चाहिए। लड़की नहीं है। और लड़की मिल जाए तो? हमर कर पैसा नहीं है। और पैसा और लड़की एक साथ मिल जाए तो? ई मत में बिहने ल जयमाला बिहाव पता। देखो यार, मैं कुछ ज्यादा पैसे तो नहीं रखा हूँ, हाँ। थोड़ा बहुत रखा हूँ, इसको पकड़ो और बड़े मजे से शादी कर लो। ये टूरी सन? हाँ, ये लड़की के साथ शादी कर लो। टूरी तो गजब के फंसत हे। बहुत सुंदर है। हाँ। देखो, अब लड़की साथ में, हाँ। पैसा हाथ में, हाँ। बड़े मजे से शादी करो, क्या चाहिए? फिर बफर सिस्टम के दिन भरोसी रहो। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, साहब हा दूसरा बर कहीं रहेगा, मोर बर भगवान हे। जब देथे ऊपर वाले ना छप्पड़ फाड़ के, साहब के कहना है पैसा हाथ में, पहला फायदा, लड़की साथ में, दूसरा फायदा, अउ तीसरा फायदा ला तो तुंहर गैंग वाले मन जानी डरे हो ना वो। अरे फोकट में मोला पैसा मिलत हे, अउ फोकट में मोला बाई मिलत हे, अउ फोकट में मोला लइका घला मिलत हे। माने तीन तीन चीज के फायदा। पर संगवारी हो, हाँसो मत, थोड़ा गौर करो। ये इंसान पढ़े जरूर हे, पर कढ़े नहीं हे। 70,000 ओकर तनखा हे, तनखा ओला खजुवावत हे। अपन ह गलती करे हे, टूरी ल मोर डहर थेम्हावत हे। काकर बल में? पैसा। वाह रे नोट के करामात, बिगड़ गे इंकर मन के जात अउ पात। पैसा ल कुकुर नी खाय, तेकर ले पैसा ला ई कुकुर खाय, तोर पैसा ला धर। यार रख लो, तुम्हारा काम आएगा। ए टूरी। का चेतन भैया? बहुत प्रयास करत हंव, पर भी कामयाब नहीं होत हे। आई का? हाँ, कहीं कुछ बताबे तब? अउ जब साहब ह तोला नी जानों कथे, हाँ। ते अवइया लइका ल कोन जानही? तैला ते जान। त एकर सट्ठी बरही ल मैं उठांव। ओहो रे भकालू। हाँ? ते कहीं बात ला समझथस? नहीं। देख, मोर बनाना नहीं बनाना, सारी काम, सारी जिम्मेदारी तोर ऊपर में सौंप दे हंव। हाँ। तैला ते हा जान, बनाबे कि बिगाड़बे, अइसे कहत हों ते। अइसने क्यों? त? मैं वहाँ एला किस का कहा। अब अंदर में हे। हाँ, साहब, अंदर में बइठे दे। जा संकरी लगा। अब भीतरी में महूँ रहूँ। भीतरी में का करबे? वहाँ मिरिल गुंगा। त खरखराइत मरी बात। ऐसे झूठ बोली का? जल्दी जाता। हाँ। संगवारी हो, नानचुन हमर गांव बम्हनी, पर हमर गांव में न्याय होना चाहिए, अन्याय नहीं होना चाहिए। चाहे काकरो घर के समस्या होय, ई बम्हनी के सियान वाला बोला हो, तुरंत एकर फैसला करहूँ। दूध ला दूध, पानी ला पानी, तब ते गांव में मोर रही। कहाँ जाथस गा? तुरंत के जात रहेंव गा, ठुकुर ठुकुर के मारे समझ नहीं आइस। अरे कइसे करबे, दूसरा गाँव बला रही ना, सियान सियान मतलब, ए पाइप भी चल दे रहे, टाइम हो गे। सब मन आ गे, तुमन पछुआ हो। अइसे? हाँ। चल हम वहाँ से। दाल घला लाहूँ ना? हाँ, चल आथे, चल। ए, माधुरी। का चेतन भैया? सियान मन करके गे रहेंव। आई? जाके बताहूँ त मैं का झन ही का कहत रहेंव, तो तीन चार झन आत हे। आई, अतका जल्दी वहाँ तीन चार झन सियान मन आ गे? ओमन मोला डर्राथे। ए गाँव के सियान मन ह तोला डर्राथे। डर्राथे। कहाथे दे रेड़वा तेन वहा दे, कोलिहा पीला कस तो दिखत हे। जा पानी दे देबे, पलेगी कर लेबे वो। खुशी रह बेटा, भगवान कुशल रखे। खुशी रह नोनी। जय हो भगवान, बाल बच्चा धनी हो बाई। होवत हे भाई। कहाथे रे पुछरू? देखत हस गा सरपंच। देखत हंव एकर हुसियारी। ए चेतन बड़ा चौतरा हे भैया। बहुतेच बेईमान हे, नाम जात हे। काला गोठियात हो गा? तोर बाप हर आहे बाबू, नान नान काम बर हमला पूछे। कभू नहीं छोड़ी। महूं तो पूछत हों दादा। अरे यहाँ तक के पितर में घलो पूछे। पूछे ना पितर में। हाँ जी। त मैं हाथ बना हूँ घर भीतर में। कब बला हस? आज गा। कब कब बर बिहाव कर डरे, बहू लान डरे, तब चाय पिए बलात हस रे बेईमान। तोला धोखा होथे का गा? कइसे जी? अरे टूरी आग तोर पाँव परिस हे। हाँ, हाँ, हाँ। त हमार घर के तोर बहू ए कथस का? का जी? हमार घर के तोर बहू। त कोन हे गा? वो हा मोर ममा के टूरी ए। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर सन। अच्छा सरपंच, हाँ। मैं समझ गया हूँ। इकर में ममा फफूक चलथे का? चलथे। त टूरी आय होही कुढ़रिया। कुढ़रिया। बने, बने बाबू। बहुत चुक रहेगा। एला दाऊ ए कथे ना, ये तो नायडू खा खा हे। अरे, काला काला गोठियाथस रे। बने सुघर अकन बहू मिल गे तब ले तोला चैन नहीं गा? चैन हवे गा, खुलत नहीं हे। का होगे? कीटाणु। का होगे? दाऊ जी, हाँ ये जी। तुंहर जो बगल में बइठे ना, हाँ। हमर बमनी में जो रोजगार गारंटी काम चलत रहिस, इही करवात रहिस। अच्छा सरपंच, हाँ। हमर बमनी में रोजगार गारंटी में गर्मी दिन में रहिस हे। बहुत दिन रहिस और हमर गाँव। पंचायत में के आर साहू, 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 साहू। सर जी नमस्ते। अरे देशमुख साहब नमस्कार, नमस्कार। नमस्कार, बहुत दिन के बाद आना हे, का बात हे साहब? वो क्या है ना सर, मेरा प्रमोशन हो गया ना अभी। बधाई हो, बधाई हो। Thank you sir. हम तो ये सोचत रहेन कि हमर बमनी ल भुले गे करके। अरे भैया, ऐसे कैसे भूल जाएंगे? बैठिए, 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 बैठिए। दाऊ जी, हाँ जी। साहब के आभारी हन। जी। शासन के काम ला लान के हमर बमनी में रोजगार गारंटी काम ला खोलिस। हाँ जी। हमर बमनी के टूरी टूरा सब एक मई कमाए बर गिन। अरे पूरा बस्ती के आदमी जाथे। त यहू टूरी शौक लग गे। कोन? अच्छा, नीलू के लड़की माधुरी ला? हो। अच्छा। ये तो दुए हफ्ता की। हाँ, हाँ, हाँ। वो थोड़ा से लफड़ा आ गे। अरे यार चेतन, ये लफड़ा फफड़ा मत बता, हमर का टाइम नहीं हे। का बात हे, तेला सही से बता, 60 रुपये। का हे दाऊ, साहब अउ टूरी। हाँ, हाँ। अब कमात कमात गा। हाँ। अब इकर दोनों में कहीं अइहे होई सोई, अइहे होई तहने अइहे होगे। ए फैसला देके जन कटर हमर पंचायत डा काम हे, हम जात हन। नी समझे? काला समझबे, अइहे होगे, वइहे होगे कथस। साहब अउ टूरी। हाँ। इकर दोनों होगे प्रेम। अच्छा, से बता ना भाई। त एकर डहर के, हाँ, हाँ। टूरी होगे पेट में। अरे, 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 अरे। ओला जानिस ओकर दाई ददा। हाँ, हाँ। अब वो टूरी निकाल दिन खार खेत में। अरे राम, राम, राम। अब वो टूरी हमर घर आ गे। अच्छा। अब मोला होथे डट्टा। काबर जी? खटिया एके ठन हे। जे दिन के टूरी आहे, ते दिन के मैं खटिया में सुतत नहीं हों। अरे त ते काबर सुतते बइठते नहीं रे? त खटिया में टूरी सुतथे, ओकर स्थिति नाजुक हे। ए सरपंच, यहाँ चेतन भाई बुलाए हे, चल नानमुन काम होही, निपटा देबो कहत रहे। कह रहे, कह रहे। बड़े जबड़ काम हरे, हाँ। हमन फंस गेन, त थोड़ा से सर से जानकारी लेथन। नहीं भाई, बहुत बड़े बात हे, साहब ला पूछे पड़ी अब। आदरणीय साहू जी। जी सर। आपके सामने बात ला रखे चेतन भाई हे, कहाँ तक के सत्य, का बात हे, थोड़ा जानकारी बताओ सर। देखिए देशमुख साहब, जी। आप पढ़े लिखे आदमी, मेरी बात को अच्छी तरीके से समझ सकते हो। जी, जी। अरे भाई, यहाँ से दूर मैं रायपुर में रहता हूँ। जी। किसी गांव के लड़का लड़की को भला मैं कैसे पहचान सकता हूँ? ये मेरे ऊपर इल्जाम भी तो हो सकता है ना। हाँ, साहब बोलत हे, सही बात हे, बोलत हे। सही बात है ना सर? हाँ, सही बात। ये सही बात हे बोलत हे। ये सही बोलत हे। अरे पूरा झूठ बोलत हे। बता तुम्हें बम्हनी में सियानी करथो, नीना नहीं करथो तो इस्तीफा दे। अरे चुप, नालायक नहीं तो। झूठ देवी दे बोलत हस। कैसे? लड़की काकर घर हे? हमर घर। कोन राखे हे? मैं हाँ। ओकर पेट के लइका काकर हे? मोर हे। ओए, ये मरबे, अब नहीं बाचा। सारी गलती ये करे। अपन ह करे। अउ सीधा साधा साहब ला फंसाबे नालायक। वो बड़े जन अधिकारी ला। तो मैं तो टूरी सन कहीं नहीं जानू जी। अरे पगला, कहीं नहीं जानत, कैसे ओकर पेट के लइका ते मोरे कथस। तुम तो हमें फंसाए सी करथो। जबे। अरे तोला नहीं फंसान गा चेतन, तोला पूछथन त साहब ल बताथस, अउ साहब ल पूछथन त तोला बताथे। तोला बताथे। त काकर बात ल मानबो यार? हमर हाथ में कोई सबूत कोई सबूत नहीं हे सियान मन करा। सबूत? तो जी। अरे हम मजबूत। काला? ला देखा। 3 एकड़ के पर्चा। ए, पर्चा नहीं कहा, परिचय कार्ड हे। पर्चा नो हे चेतन, बहुत बड़ी चीज हे। पूरा आईडी प्रूफ, बायोडाटा, सर्विस बुक हे, आधार कार्ड हे। हाँ। ये लिखा हे के आर साहू। कमाहू तब खाहू। ए सरपंच, हाँ। ये आईडी मिल गे, सर से जानकारी लेथन। साहू जी। जी सर। देखो सर, ये आईडी काकर हे, कहीं गुमे रहिस, कोई छोड़े रहे, याद करो तो। अरे, ये आईडी तो मेरा है, आपको कहाँ से मिला? मोर डहा पानी बादर में आ हे। अभी तो कहत रहे साहब, देशमुख जिस प्रकार से जो बात ला रखे चेतन भाई, सरासर अंजाम हे बदनामी की। शरम आना चाहिए आप जैसे अधिकारी कर्मचारी ला। बाहर से आथो, हमर ग्रामीण अंचल में इस प्रकार से घिनौने हरकत करथो, आप ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना मर जाना चाहिए भाई। बात तो अभी चार झन तक हे। कसम भगवान की, बम्हनी के नवयुवक साथी अगर कोई जानही नहीं, हाँ। साले उचाक जूता मार दूंगा। इतना अरे, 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 अरे। मार दूँ साले ला। मारहूँ झापड़ में सोझ हो जबे। कानून ला हाथ में मत ले बाबू, मरिच जबे। अउ ते मरबे त मरबे ना, तोर संग में हमला मारबे ते। सियान ला। ओकर चप्पल ला दे दे। वो काकर हे, दे दे नहीं, मरत ले मारही तोला। हमर कहने के मतलब ये हे चेतन, इकर मन के 70,000, 80,000 तनखा हे गा। हाँ ना भाई। शासन द्वारा चुनौती करे गे कि रोजगार गारंटी के तहत बढ़िया ग्रामीण अंचल में काम चलत हे, जाके बढ़िया सुचारू रूप से चलहू कहिके। ए मन आथे, हमरे बीच में हमरे दाई दीदी बहिनी ऊपर इस प्रकार से घिनौने हरकत करथे। एकरे जइसे हमर बम्हनी में दू चार झन अउ अधिकारी कर्मचारी आ जाए, अउ वहू मन अइसने लाइन धरिस, त हमर गांव के, हमर पंचायत के, हमर घर के कोई इज्जत कोई इज्जत नहीं रहे। एक काम करथन सरपंच, हाँ, हाँ। ये फैसला ले, हाँ, नहीं कर, बिल्कुल नहीं कर। बम्हनी में ले जथन सीधा थाना। थाना ले, ले जा, तुरंत ले जाओ। चल जी। नहीं देशमुख साहब, अरे भाई, मुझसे गलती हो गया, इसलिए मैं क्षमा चाहता हूँ और कुछ उचित सलाह बताइए जो मैं सच्चाई के मार्ग पे चल सकूँ। अरे, हम का उचित सलाह बताबो साहब, शायद आप ला पता नहीं कि लड़की गर्भवती है। हाँ ना भाई। बताओ गा, हमर बीच के लइका जब गर्भवती हे, ओकर हाथ ला ऊंचा करने वाले कोन हे? कोन हे? ओकर हाथ ला पीला करने वाले कोन हे? ओकर जिंदगी बनाने वाले कोन हे? वो तो सबो डहर मर गे, गांव डहर ले, समाज डहर ले, घर डहर ले, बेअधर के हो गे। सब डहर बर्बाद हो गे भाई। हिसाब से साहब, वो लड़की ला आप ला रखे ल पड़ही। ठीक है देशमुख साहब, लड़की को रखने के लिए मैं तैयार हूँ। चेतन, ओए, वो टूरी राखहूँ कथे गा। मैं थोड़े राखहूँ कहाथों यार। जा तो दाई बाप ला बला के लान बे। ए, ममा गई। काय भांचा, काय जी? अरे, कइसे आजकल तबीयत ठीक नहीं रहा का गा? का बात ला बताहूँ भांचा? हाँ। ओ टूरी के नाम लेके मोला खोर गली में निकले नहीं भाई जी। होथे गा, अब तोर टूरी ह बिगड़ गे, त तोर खोर के निकले नहीं भाई। चल उहाँ रबे। कहाँ जी? हमर शौचालय में। पानी डोहार बे। हाँ। जय राम दाऊ जी। नमस्कार। जय राम सरपंच। जय राम, जय राम। जय राम साहब। ए, माधुरी। का चेतन भैया? सियान मन के फैसला अनुसार मामी ममा ल बला के लाहूँ। जा पानी दे, पाँव पर। आई, का चेतन? काय? हमर दाई ददा, वहू मन आही गा। हौ। आज मैं ओकर मन कर कैसे जाऊँ चेतन? अच्छा, रेंगत जा। त तोला रेंगल नहीं आय? अउ यहाँ बड़ कदम ला कइसे उठा डरे? तेज रहा नहीं तो। तेज रहा, उलट पुलट करहूँ, तरिया म मरहूँ। ए ददा पानी, गोड़ धोए ददा, पाँव परत हूँ। हटा, हटा। ये भांचा, तोला अतिक बड़ संसार में टूरी नहीं मिलिस? हाँ? आदर रखे। एक घाव मोला बोले रहते भांचा, मैं तोर बर खोज के बिहाव कर रहतेंव। हाँ, तोर बिहाव करे में त ना, मैं आज ले अइसने बूढ़ा गेंव। आओ जी। हाँ जी। ये लड़की ला मंगनी करे बर इंकर घर में गे रहेंव। अच्छा, ये लड़की ला मंगनी करे बर पहिली इंकर घर में ते गे रहे। सामने में खड़े हे, पूछ, शादी मोर सन होही कि। ए मन ह? हम पूरा तैयार हो गए। हमर में का खामी देखिस? अनपढ़ हा, गंवार हा, हम पढ़े लिखे साहब सन शादी करबो किहिन। साहब मिल गए, शादी कर, तो टूरी नाम ला कमा डरे हे। कैसे लीलू बाबा? चेतन भाई सही बात ल बोलत, गलत लगत जी? गलत काम तो तुमन करे हो, घटिया काम तो तुमन करे हो। घर में बाढ़े लड़की गा, बाढ़े लड़का हे, लेकिन वो लड़की लड़का ल कहाँ रखना हे, कैसे रखना हे, घर परिवार में का संस्कार दे के रखना हे, ये तुमन होश वास नहीं हे। संस्कार के और दूसरी बात, बहुत बड़े गलती करे गा। हाँ। काकर घर के लइका गलती नहीं करे गा, गलती करथे ते चार झन सियान ल बुला के ला के फैसला करत हे। अरे मन जवान लइका ल मार पीट के घर से बाहर निकाल दिस। हाँ जी। हो सकथे वो लइका उडंबर हर जतिस, त बदनाम काकर होतिस? तोर घर के बदनाम होतिस, अउ ये गांव बदनाम होतिस। ये बहुत बड़े भूल करिस गा सर। हाँ, हाँ। जे दिन बाबा, ये गरीब बेचारा लइका तोर लड़की ल मंगनी करे ल गिस, वो दिन गरीब अउ अमीर के निर्वहन नहीं करते नी, ये दिन तोला देखे ल नहीं मिलतिस। नहीं मिलतिस। ये मन ला सरपंच, बहुत घमंड छाय रहिस। हाँ, बहुत घमंड रहिस। हमर बेटी ल पढ़ात लिखात हन, बड़े घर ला देबो, सर्विस वाला देबो कहिके। मिल गे बाबा, सर्विस वाले ह लूटो मजा। ध्यान से सुन बाबा, यही सर्विस के चक्कर में आज हमर कई झन बहिनी मन ह बुढ़ा गे, कई झन तो आत्महत्या करत हे। ये बात ला सोचो, समझो अउ समझ के निर्णय ले करो तुमन। तुम्हर कहना सही बात हे दाऊ जी, इही बात ला मैं ओकर दाई ले बोलेंव, त मोला का किहिस, ते पढ़े लिखे नहीं हस, अनपढ़ हस, गंवार हस, अब ए घर में तोर नहीं चले, काबर ते ए घर में लमसेना हस, अइसे। सही बात हे सरपंच, गांव में रथन देखथन गा, इंकर घर सुबह शाम सब झगरा, झगरा के मेन कारण का हे सरपंच बताओ? अच्छा। एकर धर्म पत्नी एला समझथे लमसेना। लमसेना। कैसे भाई? शरम आना चाहिए तोर जैसे नारी जात ला। एला का समझ गे खिलौना? अरे दुश्मन, ये खिलौना नो हे, ये तोर पति हरे, ये तोर परमात्मा हरे, और साथ साथ में लड़की बाप भी हरे। एकरे चरण कमल में रबे नहीं, त दुनिया से ताड़न ताड़ होही। ये मन तो हमर बम्हनी में इतना घटिया काम करथे, इकर परिवार ला राखे के लायक नहीं हे। नहीं हे। लेकिन हम सामाजिक प्राणी हन, समाज में रहना हे, गांव में एकता बना के रहना हे। आज से सुधरो और ये बंद करो तुंहर नाटकगिरी ला। हम का जानन बाबा, अइसन होही कहिके। हम का जानन बाबा, अइसन होही कहिके। सब ला ते जानत रहे। सब ला जानत रहे। जा बेटी, महाभारत सुने ले। 1000 के जगह में 3000 रुपया धर ले। पर बेटी महाभारत सुने जात हे, दूसरा टूरा सन अर्जुन नाम केरा खात हे। एकर घर में संस्कार, कोई संस्कार नहीं। पूरा अंधकार। ई बात के सियान मन कथे, जैसन जैसन घर द्वार, तैसन तैसन खरूपा, जैसन जैसन माँ बाप, तैसन तैसन लइका। एकरो दाई कोतवाल सन उढ़रिया भागे हे। ओकर दाई हा काकरो सन उढ़रिया भागे, के झन के फैसला कर देबो गा? वो अपन समाज में नहीं पठी। लेकिन एक ठन बात हरे, पंचायत फैसला हो गे, हौ। लड़की लड़का सन रहे तैयार हे, हाँ। लड़का भी लड़की रखे तैयार हे, हाँ। लेकिन बने सोच के देखो गा, इकर मन के कोई गारंटी हे? नहीं हे। कब हमर लइका ल छोड़ के भगाही तेकर कोई भरोसा नहीं हे। एक काम कर, दू ठन हार के व्यवस्था कर, सामने में शादी कर। हाँ जी, हम सियान मन तो होई रबो। हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव माधुरी। हाँ, चेतन भैया। एला प्रेम से धर। दे। ए साहब, पकड़ जी। और जब मैं मंत्र बोलूंगा, पढ़ दे। उसके बाद एक दूसरा के घेंच में खुसेरना। हे! बइला भैंसा घेंच कबे? गला कने आते घेंच कथस। मंत्र पढ़ो। पढ़, पढ़। ओम हरि ओम हरि ओम। गंगा जलम निर्मलम पाँच फलम तीजाताम हि गौरी गणपति शुक्ल पक्ष मासे, बने हे महाराज। सुरा के मासे, बधिया के मासे, बोकरा के मासे। अरे! ए, खबड़ा। अरे कहीं के मासे वाले। हर मासेच मास। तुंहरो पंचांग में तो मासेच मासे का। अरे गधा, वो हर मासे लिखाय हे ते संस्कृत भाषा रे गा। हे ना, ओकर मतलब तो महीना। महीना। चल बाबू, पता नहीं लगा। ओम भूर्भुवः स्वः। भुज। लउहा पर गे संघारहू तो। कोई मंत्र अधूरा होइस, ते तुंहर जिंदगी अधूरा होइस। अटेंशन। हाँ। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। तमाशा। हैं? मोला ये बताओ, मैं तुमला ताली बजाय ल केहेंव का? त कार ताली बजावत हो बिना फायदा के? अउ जिहाँ फायदा होही तिहाँ ताली बजाओ। तुंहर मइके में शादी होही, ताली बजाहू, त लुगरा दिही। अउ इंकर बिहाव के कोई तुम आशा करत हो लुगरा के, ते लुगरा त लुगरा, मोला नानचुन चड्डी नहीं मिले। अरे, ऐसे कहाँ के अढ़ा कहीं बर बिहाव में उसने धीर बेईमान। गरीबी रेखा के नीचे वाले मन ला। तोला बहुत बड़े चीज मिलही चेतन, अगर बउरे ल जानबे त। तब? हिसाब से बउरबो का। भाई, ते पढ़े लिखे नहीं रहे, बावजूद शहर पहाड़ में गेस, पढ़े लिखे अधिकारी कर्मचारी पकड़ के लाए, इकर मन के जिंदगी बना दे। बना दे। अब तोर सारी जिंदगी बनाए के जिम्मेदारी हम साहब ला सौंपत। ठीक है। आपने ठीक ही कहा देशमुख साहब। अरे भाई, मैं तो पढ़ लिख कर अनपढ़ हो गया। धन्यवाद तो इन बंधुओं को देता हूँ जो काश हर नौजवान के मन में वो धारणा हो, जो माँ बहन बेटी के ऊपर अत्याचार हो रहा है ना, ये निश्चित ही सिमट जाएगा। और एक बात और कहना चाहूंगा देशमुख साहब। जी, जी। अरे मुझे तो क्या, संसार के किसी आदमी को अधिकार नहीं है किसी लड़की की जिंदगी के साथ खिलवाड़ करने का। इसीलिए कहते हैं दोस्त, जिंदगी में किसी से प्यार मत करना, हाँ जी। मेरी तरह। दोस्तों, जिंदगी में किसी से प्यार मत करना, यदि हो जाए तो कभी इनकार मत करना। चलना संभल कर उन राहों पे, किसी की जिंदगी बर्बाद मत करना। बजाओ, बजाओ, बजाओ। ए दे चेतन, यहू डा काम होगे बाबू। निपट गे। पंचायत डहर कई ठो काम रथे ना गा। हाँ, जात हन। जात। जाबो कथो? हाँ। अरे रुको तो जी। अरे महूँ नवा नवा होटल धरे हँव। अरे। त चाहा नहीं पी लेते? त पर चाय पिए ल भात दे चाय का। जान तुँहर घर ले गुड़ लाते। तोला बाग धरे। हमर के डांडी बना के पी डार बर कंजूस। दिमाग खराब। चेतन, तोर मोर का रिश्ता भला गा? ममा फूफू भाई बहिनी एवं समधिन। सुना त चेतन, हमर गोंडवाना समाज में रिश्ता नाता ल अब्बड़ मानथे। हव। एक ठन में बर बिहाव होथे, एक ठन में सग भाई बहिनी के मानथे ना। हव। तो ये बर बिहाव के रिश्ता छोड़, अब मोर संग भाई बहिनी के नाता ल जोड़। आज ले मैं तोर भाई कहूँ, अउ तोर हाथ में राखी बांधहूँ रे। वाह, तान मैं तोला दीदी कहूँ। का? यहाँ दे लो, हाँ, भांटो कहूँ। वैसा। अवइया ल वो। भांचा। एक काम करहू, भांचा ही ना, तहां भांचा ला पाके मोर होटल डहर लाबे। आई, काबर गा? ओला चाह पत्ती खादा ल खवाबे। लइका मारबे, बचाबे, गधा खा। पहली पहली चिपरा निकलही। साहब। क्या बात है? कैसे मोला छोड़ के चले गे हो साहब? नहीं रे मधु, ये मोर पहली अउ आखिरी गलती रहिसे, मोला माफ कर दे ना बाबा। अब तुम जाओ ना। नहीं। तोरे मया के बंधना मा बंधा।